स्थानीय निकाय चुनाव से पहले पहुंचेगा आरजे रमझाझर आपके नगर या गांव में और जनता पूछेगी सवाल ताल ठोक के। नमस्कार, आप देख रहे हैं आरजे रमझाझर और मैं हूं पुखराज सिंह। रायगढ़ जिले के सबसे बड़े ग्राम पंचायत कोसीर के उगतीपारा निवासी दूजेराम बौद्ध इन दिनों बिही वाला बाबा के नाम से बच्चों के बीच फेमस हो गए हैं। दरअसल 65 साल के दूजेराम अपनी बाड़ी में 6 साल पहले करीब 60 अमरूद के पौधे लगाए। 20 किलो अमरूद प्रतिदिन, जो बाजार कीमत पर 400 से अधिक का होगा, मगर उसको बेचने के बजाय बच्चों और लोगों में मुफ्त में बांटने के कारण दूजेराम बौद्ध अब आसपास में बिही वाले बाबा के नाम से पहचाने जा रहे हैं। बाबा ह बिही उही ला, मतलब, आम जनता ला, लइका मन ला खवाए बर, मतलब, यही बलाए रहिस त। तो आज कैसे लगिस बाड़ी में पहुँच के? ओकर बाड़ी बहुत अच्छा लगिस, गाँव में गार्डन नहीं, गार्डन असन लगिस अउ बढ़िया लगिस। आपको बता दें कि अब दूजेराम द्वारा लगाए गए बगीचे से कुछ ज्यादा ही फल आने और पकने लगे हैं, इसलिए पास के स्कूल के छोटे बच्चों को दूजेराम द्वारा लेकर बांटा जाएगा। एहर अब बने दिन के लगे हे। वो कहीं पेपर दे रहे नी। कै साल? 3 से 4 साल हो गए। 5 साल ज्यादा होता तो फरत। हाँ, 6 साल कर दे। हाँ, 6 साल तक। अच्छा, अभी कतेक फल टूटत हे? अभी का अनगनती, देख न कतका फल। भयानक फल टूटत हे, कहत हे। अच्छा, ये बता, ये फल मन ला बेचत काबर नहीं हस? मैं ना सिर्फ दान करना चाहत। दान करत हे, बच्चा मन ला खवात हे, पिलात हे। बच्चा मन ला सब लोग खात हे। तो दान काबर करना चाहत हस? अब भविष्य के लिए। कैसे भविष्य के लिए? अभी तो मोर लोग लइका दांते हे, तो उहू लइका मोरे ते सब दान कर खावें प्रेम से। मोर नाल ही जियत भर ला। बाबा के बाड़ी में गेन त बिही खइन कके। यही नहीं, वे पर्यावरण बचाने के लिए बरसात के दिनों में लोगों को पौधे भी बांटते हैं। उनकी आर्थिक स्थिति ठीक नहीं होने के बावजूद भी उनकी सोच एवं सेवा भावना निश्चय ही दूसरों के लिए प्रेरणादायक है। दूजेराम कोसले जी तउन हे अपन बाड़ी म 5 दर्जन ले जादा अमरूद के पौधा रोपे रहिन अउ अब फल लगे हे। कोसले जी के सुग्घर सोच हवय अउ अपन बारी के अमरूद फल ला आसपास के लोगन मन ला अपन बाड़ी म बुला के खिलावत हे, बिना दाम के देवत हे। ये बात ह बड़े बात आय। अइसने सोच ला प्रेरणा लेना चाहिए। रायगढ़ से मोहन नायक के साथ ब्यूरो रिपोर्ट, आरजे रमझाझर। अगर आप चाहते हैं मीडिया में अपना करियर बनाना, रिपोर्टर, राइटर या फिर एडिटर बनना, तो आज ही संपर्क करें आरजे रमझाझर में। हमारा पता है सुर्रीघाट बाईपास रोड, पड़ाव चौक, मुंगेली।